12 दिन हो गई लागत आज मैडम के पास फोन करे के नया साल बा ना, आज नया साल के बधाई देवल जाओ। अरे उठा ला एक करी जा घंटी जा। हेलो हेलो, हैप्पी न्यू ईयर जान, कैसन बारू? बस हम भी ठीक बानी, तू ठीक बारू? हाँ और सब? अरे यार मत पूछा, का बताई बाबूजी के मोबाइल वो छुपा के लिए बनी कहीं से। हाँ बाबूजी खोजत भी हो नाम के मोबाइल खतरा का। अरे एक बात सुना, किस दे देना एगो। अरे ना समझलू, भोजपुरी में जाके कहल जाला चुमा देबू एगो, दे दो। oh, no. अरे दे दो यार। हाँ ठीक बा, चलो तनी बाबूजी आवत हुई, बाबूजी मोबाइले खोजत हुई अभी। ठीक बा, आई लव यू। नया साल में जान से बात हो गई है, भगवान जी लाख लाख शुक्र बा तोर। चलो बाबूजी के फोन धर के आवाज जाओ। अरे साला लगा था बुढ़वा वाला का। oh, no. लइकावा बुझाता कहाँ दो गइल बा रे रजबो, कहाँ गइल बा रे? साला बुझाता कि केनहु घूमे चल गइल बा का दो रे गाद। साला 2 दिन से न खइले बा, साला कहाँ गइल बा रे? आज भेटा जा साले तोहरा जब पूछा फरतानी मार के हम। रे ते जनेरवा में का करता है रे? कहाँ गई रे? तुहे ना आता है ना, तो जल्दी ना आता। सारा लड़का तोरा ये कब से खोजता नी, कहाँ गई रे? अरे कहाँ गई है तू रे? खेतवा में गई रही बाबूजी, मंगरुआ के बकरिया सा ना, पुली घासवा जे मकैया रोपले बा ना सब खा गइल बा। झूठ मूठ के तू बकरिया के बहाना बना के घूमे जाता रे? साचो कहता नहीं बाबूजी, बकरिया के देखे खातिर गई रहनी है। तो हमार मोबाइल कौन ले गइल बा रे? अब हमके काम मोबाइल तू रूमे पर छोड़ के आइलो बा। एक ताई तोर आँख ले चश्मा दिखाई देवला ना, हम तोर मोबाइल ना लीला। चल ले गइल बा रे ना, रुक के चेक करत हई। देखो भाई क्या रे? वो कुछ ना बाबूजी, तो ऐसा ही बेल्टवा बा, बेल्टवा। अरे तो निकाल तो देखी बेल्टवा की का है? देख ला, हमें तो लगा था मोबाइल है। ना ना मोबाइल ये ना, निकाल ही मोबाइल लगा था हमें। निकाल का है? देखी ये का रे? ओ अरे बाबूजी तोरा घूमे के ना पढ़े के ना लिखे के, तोरा देखै दरे की चल घर चल कर जा लागत कहां गइल। चलो तनी देखे हमहू त क्या उम्र सारी। चलो काटो कर बड़ा बजा दे बता। बनो तार बनो। अच्छा सरवा एक का बढ़ गई। चल चाप के बीबी ही आवे पर बीबी पर। का हाल बा इंग्लिश भाई? अरे राजा का हाल बा रजवा? यार पूछ ले राजा का भइल बा? अरे का बताई मर्दे, बाबूजी के हाल का बताई हम। का हो गइल बा? अरे माल से बतिया के मन करता, 2 दिन से मोबाइलियो छीन ले बारा ना, 2 दिन से बात होता ना, हाथ में मोबाइल मिलता 2 दिन से। अच्छा तो मोबाइल नहीं खे? ना मोबाइल नहीं खे, ये प्रॉब्लम बा। मोबाइल का हो गए? मोबाइल है ना, कमाए खातिर कहले रही त बाबूजी कहलन अभी तोर कमाए के उम्र नहीं के, पढ़े के उम्र। अरे बाबूजी के मोबाइल चुरा के बतिया लो ना, तोरा ये खटाइए बा। अरे राजा बुर कटाइले है का बात कइला? एक दिन लोग से चुरा के बतिया लिए भल तो परसों पिटाई नहीं है बहुत का ले चोरैले रहनी मोबाइल ये त। दोसर कोनो उपाय बताव ना। अरे दोसर कोनो उपाय? हाँ एगो बा उपाय बताओ। एगो तो बा का हम सुनले बानी, माने जाना तानी कि पुरानका जमाना में जो हमनी के उ लोग के बाबूजी लोग के पुरानका जमाना में अच्छा
चिट्ठी चलत रहे नु। हाँ चलत रहे होती कितना दिन से हमो पुरानका जमाने से सुनले हाँ। रही कि चिट्ठी चलत ओकरी रहे। चिट्ठी चलत रहे, ठीक बा। तो तू एगो काम करो, बोला ना। चिट्ठी लिख, अच्छा माल खाती अपना चिट्ठी लिख हाँ। आ चल जा डाकिया में, डाकिया का पोस्ट ऑफिस। अच्छा पोस्ट ऑफिस। हाँ ओजा देखिया करिया होई, हाँ करिया होई आ मुंह बवले होई, अच्छा करिया होई या मुंह बैले आ हो। मुंह बवले होई। अच्छा चिट्ठिया वही में डाल के, चले हैं चिट्ठिया डाल के तब तोरा मालवा लंग चल जाए। ना, आ ओकरा मुहवा पर 2-3 बार थप थप क दे बनू तो चिट्ठिया। तो तोरा मालवा लंग चल जाए। अच्छा मैंने तोरा चिट्ठिया मालवा ओकरा से मुंहवा भेंट में हो डाले के जाई। बा। हाँ मुंह बवले होई, करिया होई, ध्यान से देखियो। चिट्ठिया मोड़ के ओकरा मुहवा में डाल दीह आ 2-3 बार थप थपा दीह, चिट्ठी चल जाई। कहाँ जगह पर माल का लगातार चल जाई, वो चल जाई, सोचे के नहीं कि हमें चल अच्छा। जाई। हाँ जा। तब तो अच्छा उपाय बा। हाँ बढ़िया उपाय का बा। खेला तारा लोग ताश? ताश खेला खेलत है, तनी देखा तारा। एक देखी हम कैसे खेले ला। ठीक बा इंग्लिश भाई, खेला तो नहीं, हमरा तो समझ में ना आला। तका देख ली बाबूजी कहाँ बारन। ठीक बा ठीक बा, ठीक जा बा, जा चलो। जा। चलो, देखो ठीक बा, कितना दिन से ठीक तोर बा, जा बाबूजी जा खोजत जा, रहलो ठीक बा, बा, जा बाबू। इहो बड़ा दिक्कते में बा, हाँ एकदम एकरो बुझात जिंदगी कि- राजा के जिंदगी झंड बा। साला लगा तो एको गो चिट्ठियो नहीं खे आई। सरकारी काम इहे ह, चल तनी सूते। आई लगा था चिट्ठी जान के पास चल जाई। चला ए दरवाजो बंद बा। देखो तो नहीं है, जब बाल्टी रखल बा वो खाली बा। चिट्ठिया कहाँ रखाई? ओ कहले रहला न करिया होई मुंह बैले होई, वही में ले जाके डाल देवे के बा। चलो डाल के देखो तनी। सूते तो साइकिलियो लेके चलो तनी। सोनाली एंटरटेनमेंट। तो अगर रउआ लोग के अच्छा लगी तो लाइक कमेंट शेयर करी लोग, और हमनी लोग के प्यार दुलार हमेशा की तरह बरसैले रही। पहले के दवाना ना भूली।